खैलू है वो खाना खैलू है आय जाके दूध पी लिह दूध भिगा के धइल बा ना हाँ चल जा कपार पर तेल और मम्मी से घसवा लिया है पर ना आ खूब बढ़िया कपड़ा पहन ल आ चल हम तारा के घुमाए खातिर ले चलब एक जगह हाँ चली ह अरे का हम ले जाए हमारा तो अपने तबीयत खराब बढ़ गई अपना गोश्त बनाओ तना के दिमाग खराब रहा गोश्त के लिए दवाई खा तनी गोश्त ठीक नहीं हो डॉक्टर कहलस ना गनी ना कि बलू के दवाइयों खाई आ पपीता अगर मिले रहा गाँव में चाहे बाजार में तब पपीता किन के आ चाहे तूर के खाई छिलवा उला को नीमक मक डाल के जा तनी अपने पपीता तूर के पपीता ले आई आ ले आके आ दे अपना बहू के आ छिली है वे खाई मत खाए चल बू तू हूँ पपीता तुरे हमारा साथे आय ना तुर ना तो ये मम्मी भी रह हम जाता नहीं पपीता तुर के ले आवता नहीं तू खैबू ना हाँ एक थार तू खा ली हाँ ले आके आवता नहीं जाई ना हाँ एक जे रही है चल पूरी ना हेकरे के हेकरे खइहे बड़े अरे माई अरे दूध मार गिरता इबे दूध मार चुअत हम तक पपीतो नहीं के देखल हाथ ना दूध चुअत ई बाजना बका हां असर के लगा चल खाएंगे किसी दवा इतना घोष बना तो दवाई खाद अपना जी हमारे एकदम नौकरी आ गई चलो पपीता तो तुर्क ले कहाँ बा हो आव तनी पहसुल ले है तो पहसुल तनी नीमक का मम्मी पपीता ले बन तुर के काचे का पपीता तुर लेनी हां अरे डॉक्टर कहल दवाई है डॉक्टर बतौले बाबा सन गोश ई काचे की दवाई हटे गोश के दवाई है गोश के पाकल ना रहल अरे पाकल नहीं थे जितना काच का काम करो तो पका का काम ना करी दवाई ना के लेवेला त पपीता तुर ले ए भैया दवाई खात हमर जीवन सा गइल बढ़ गेल त डॉक्टर ने कहलस ना कि पपीता खाई ना त गैसा कुछ ठीक रही ऐसे तुर के हम लेनी पेड़वा में ले अपना फड़ वाला का पेड़वा में हां खूब फड़ रहल ह यही से तुर लेनी है बेरा आ है बचनियो कहते कि हमहु खाई एकरो के खइबो ना पपीता खइबो ना है छिलवा दी ना मम्मी तारा हां खाई है तू आ जा तनी पहुंच लेके आवा त आ एक के छील के तन के नीमक ले लिया आ दब बुचियो के हम आ तू खा लिया बबुओ के दे दी आई त फस लेके आवती हम जल्दी आ 5 लेके आज खा के देखा तनी बा बढ़िया दवाई दे तब खाए तब आवा है बैठा है जाओ आवते मम्मी पहुंचू लेके ना त छीली ना त तोहरो के दी बढ़ जाई जी ए हां हमार नातिन त एकदम सोझिया भी है का करे लगली मैं एत छिली ना लेकिन कहां फेंक देलिए बुसिया दी पॉसिबली छिल देते अरे जो है के ना रहल जोहले के कहां पता न दुआर दिन के कहां लेके फेंक देले बिया बूजी छिलानी कहां बिगले बहेगा के छीले के ते छीला पपीता चीरा तका हां बाबू त चीरा जा शुभ काम में देरी कर जाला डॉक्टर बतलला स ना लोगो गैस भइल बा का हां तने हमरो गैस बना देले बा हटी ए बाबू डॉक्टर बतलला स ना कल के सुतल भइल बा गैस न बनाई का हो गइल बा का कहने सुन पर अरे दिन भर रात भर पेट एकदम गुड़ु कबो लाइटिंग में जाई त कबो बेड पाई कबो बेड पाई त कबो लाइटिंग में जाई कबो लाइटिंग पाई त कबो बेड में जाई हमरा कुछ बुझाते ना रहे कि हम का करी अरे छिला जल्दी का त नीमक छी दे अब बुचियो त खूब रोत रहे केहू करत रहे ना बुची कहत रहे हमरा के कि कहां जाता ए बाबू त कहां ना गैस तोरा पेट में कहां दवाई ले ले हवे अरे दवाई का खाई बुझाता कि लीवर मार दी हमार ई हमरा के डॉक्टर बतलल न बखाए के कहले बना के गैस के दवाई खात हम कहने के तबाह मन कहले कि पपीता तूर के छील के खा ले गैस तारे को बतैले कि हमरा के डॉक्टर बतैले बा अरे छिलवा तनी रोक जो ई क्या तुम लोग रोज कर
दिन जा अरे हमर गैस बलवा ले ला ना तुर के आइगा गैस बना दला सब देख लन हमरा के तुर के ले आवत हमल बेसी हो के त खइए रोक जो छिला हम जौन चीज हमारा दवाई में छिलाई नहीं है कि कसाई हवे रे जौन हमरा दवाई में काम आला तब इनको के दवाई के काम लाग जाला वही गट्टा इनको लाग जाला ए कहां से बुचिया। आ जालन हम बुचिया तोर दादी कसाई हिया का रे हम जमनी है ना कि नहीं खेना तो हम तुर के खा ली अतल के कहां से टुप्पू को लेके गम कत रहा बिलंगन लेखा जैसे बिलैया के दहिया माठा गम के पहुंचावे से तैसे ही एकर हाल बगी कहां से चलावेला लोग को अपने पेट पहाड़ भई रहता आधा हमरा के दे दियो हो आधा मत दिया हो हड़बो ना करम छोड़ दे बस हमार कैसो ना ठीक हो की ना हो आधा हमरा के दे दियो जब जिद मचले त तना के दिया एकरा के हमरा गैस के दवाई के काम बढ़ी ओकरा के ज्यादा ढेर मत दे दियो पपिस्ता से पानी से गैस होखेला हमें का के उबाल के खाई आय हो भगवान नीक कहत उबाल के खा जा काच ही खा जाला तनी आराम से पसुला पछिला ना तंगुरिया कट जी बहुत पसुला के धार तेज करैले बानी दावा हम छिली ना, हाथ छिले दे हाथ मम्मी। तर कटा जाई लाई का करा की ना, हाला छिले करे दे, छोड़ दे दा मम्मी। हम छिली बैठा तू आराम से दा छिली दा ना छोड़ दे हम छिला बुची बैठा है जाओ है जे बैठ मम्मी अभी अपना है जे बैठ है जे हां दाम छिली दा ना ना छोड़ी हम छिल देते नहीं ओ ले खबो न हां कोई खाती के ना हमार न बेटा हई हमर बेटा हो न तोरे से ता लइको जे चटाकिन बिया होइ ना ओइला हमरा के देख कोदो दरता इहो पहले से धारणा हमर माई जीप चटकिन रहे तो हम बहनी हम जीप चटकिन बनते ही भइल बिया तेकर में कौन बड़ बात बा तू जहे देखत और जोन चूजे स्टारलार चुए लागत कि हम खइबे करब हमर हई भइल बा हमरा हो भइल बा अपन बतिए ना कहबू नार बबुआ लार नहीं खेचियत हो बसिस चाचा गगल काल पेड़ पर देख ले रहू तो बसिस चाचा सब कहे के पल हमरा की माई के हमरा गगल खाए के मन करता एगो दे द परसों से धुन मरले बड़ू की तब की बेर गगल खेले जब की बेर गगल ना खाए के जाना हो ले तू पानी दान हम छिली हो धो जइते बन खा जाई तू खइलू है गगल हो ना ना छोड़ी मम्मी छिल खइलू के है पानी ले आती हम गलिया ला कैसे खइली अब बुझा गई अब एक बेरा खाए के ई हमरा के ना मिले बिहाने हो जाई तोरा छिलही अरे नहीं ना ना मम्मी देखो तो हल्दी ले छिला तई हाथवा काट लिया हाली में त हाथवा काट दबू तब तार मुड़िया काटे लगब समझ कर जी हाथवा त तनी मनी सुन ना द ई बैंक बचन इधर ना। बोलेला ना इधर ना। तने परेला अरे दे रे छिली दे छोड़ जा त तहु अपन काटा आयो भगवान हम ले वापस तो है ना ना हमार गस बैल तोरे चलते खाली ले गई लगे हम कहले कि दाम छिली हम छिली त ना लेके भागी तोरे चलते लेके भागल एकरे में हमार कौन गलती बा लेके हम बाबा पापिस्ता ना तो हई पहुंचुलिया लेके जा हई निमाकावा हमका निमाकावा पहुंचुलिया चाटा बजे लेके जा तू हुए जल हटा हमरा हार बड़े लेके ले हमरा पे चिल्ला तू बूढ़ी बे हम तो जल्दी हट हई निमाकला जा जल निमाका ले जा रे चिल्ला तुम की हे कम भगवान बेटा हवे कि ई कसाई हवे जरा तू अपना माई बाबू फिर जा जा जल हमें हट जा तार बाबू ले गलो छीन के पापिस्ता जाओ नहीं खा मरा जा ऊपर पर जा